त संगवारी हो, एह का के फूल ए, मोला कमेंट करके बताहू। का ऐसा फूल आप मन कभू देखे हेव? एह छत्तीसगढ़ के हर घर, मतलब कई झन के घर म एला पाए जाथे, कई झन अपन कोला म लगाए जाथे, ए बारी म लगाए जाथे एला। तो जानत हो तो बताहू कमेंट करके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल म आप मन के स्वागत करत हव, प्रणाम करत हव। तो संगवारी हो, कैसे हो आप सब मन? आशा करत हव कि आप सब मन सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हव। तो संगवारी हो, आज मैं आप सब ला बताना चाहत हव कि मोर घर के मुरई के ओकर फूल ला। तो मुरई ला तो सब कोई देखे होइहा, का आप मन मुरई के ओकर फूल ला देखे हो? तो संगवारी हो, देखा, मैं आप मन ला बताना चाहत हव कि मुरई के फूल कैसे होथे तेला। तो बने रहो मोर वीडियो पर। अगर मोर वीडियो अच्छा लगही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुलाहू। देखा मोर आगे मोर वीडियो ला। देखा संगवारी हो, ए हरे मोर मुरई के फूल, जो दिखे में बहुत सुंदर दिखत हे ना। तो देखा संगवारी हो, मैं आप मन के लिए ले आए हव मुरई के फूल। जो मुरई के फूल कैसे होथे तेला देखा हो। देखा संगवारी हो, ए हरे मुरई के फूल, जे बहुत सुंदर होथे, जे ह मस्त सफेद कलर के होथे, बहुत सुंदर दिखथे एकर फूल ह। ये देखा, एदे पास में जाला, अउ बहुत सुंदर दिखथे। देखा, मोर घर में कत्ता सारा मुरई के फूल मन फूले हेवय। ये देखा, दे ह अति सुंदर दिखत हे, दे मुरई के फूल ह। देखा, ए हा सरसों के फूल के जैसे दिखथे संगवारी हो। सरसों के फूल ह, ये पीला कलर के होथे, अउ मुरई के फूल ह, एदे सफेद कलर के होथे। देखा, देखव संगवारी हो, मोर घर म कत्ता कस मुरई के फूल हेवय। एदे देखा, दे ह अति सुंदर दिखत हे ना संगवारी हो, मुरई के फूल ह। एमे मुरई के फूल म खुशबू भी हेवय संगवारी हो, बट ओत्ता अच्छा खुशबू नइ देथे एहा। दिखे म ज्यादा खूबसूरत हेवय फूल ह। कमेंट करके जरूर बताहू, कोन कोन ह मुरई के फूल जरूर देखे हो ते हा। हमर छत्तीसगढ़ म एला ज्यादा बोए जाथे मुरई ला, गांव-गांव म ज्यादा बोए जाथे। हमन अपन घर म लगाए हे बने दे। त बताहू कमेंट म कि कोन कोन काका काका घर म मुरई के फूल हेवय या कोन मन मुरई ला लगाए हेवय, अउ जरूर बताहू। अउ मोर वीडियो अच्छा लगही त लाइक जरूर कर दहू अउ सब्सक्राइब करे ला झन भुलाहू।